अहंकार हो गे हे, अमृत कहाँ हे? त अमृत हा शेष नारायण के मुड़ी म कथे, सांप में जहर हो सकथे, अमृत नहीं हो सके। त एक झन अउ कामी पुरुष रहय ते कहे लग गे, न तो चंद्रमा म अमृत हे, न तो समुद्र के सतह म अमृत हे, न तो शेष नारायण के मुड़ी म अमृत हे, त अमृत कहाँ हे? कथे, मई लोगन के ओंठ में अमृत हे कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के अधर में अमृत हे। तब तो महात्मा मन कहे लगे, रे दुष्ट, कामी पुरुष, अगर नारी के अधर में अमृत रतिस, कइसे? त ओकर घर वाला मन ओकर जूठा ल खा के अमर नहीं हो जतिन रे? काबर घर वाला मन मरतिन? आय नी? त सच्चा अमृत कहाँ हे? शंकर जी के बात। हाँ, राम नाम अमृत, उही सच्चा अमृत हे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज भ्रमण करे ल गे हे, अउ इंद्र देवता कैलाश में पहुंच गे शिव जी के दर्शन करे बर। ओला अहंकार रहय, अमृत पी डारे हंव कहिके। त एक झन गण ह बइठे रहय गा, शंकर जी गण, भूत परेत ह ओकर गण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओकर गण मन कइसे हे? काकरो आँखी नइ हे, काकरो आँखी च आँखी, काकरो मुहूं नइ हे, काकरो मुहूं च मुहूं, काकरो हाथ नइ हे, काकरो है नी हाथे च हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़े च गोड़, कोनो रेगरू टेटकू, कोनो मोट डांट, काकरो मुहूं आघू डहर, त काकरो मुहूं पाछू डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओतका जुवार कैलाश में कतेक गण रहय, जेकर मुहूं नइ हे ते बइठे हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुहूं नइ हे ते थोरे बोलही, कैलाश में बइठे हे। इंद्र ओतकी जुवार पहुंच गे कैलाश में। हाँ, अउ शिव जी नइ रहय कैलाश में। ओ गण ल पूछे लगे, रे गण, कहाँ हे शिव जी? त मुहूं नइ हे ते बताही, कोंदा ह, कोंदा ह काला बोलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नी बोल सकिस ओ ह ना, त क्रोध में, मैं देवता मन के राजा हंव, अउ मैं तोला पूछत हंव, ते बतात नइ हस शिव जी कहाँ हे कहिके, त वज्र मार दिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध होके वज्र मार दिस, अउ मारिस त वो गण ह जल के राख हो गे गा। हाँ, ओतकी जुवार शिव जी, हाँ, प्रगट होइस उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू। प्रकट होके भोलेनाथ डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे दादा। एती देखना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस। शिव जी प्रकट होगे, अब प्रकट होइस त क्रोध में अग्नि देवता है नी, प्रकट होगे दादा ओकर मस्तक से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ निर्दोष ला मार दे, जेकर मुख नहीं हे तेला। इंद्र होके अतका गर्व होगे राजा बन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो कोंदा हे ते काला बोलही, मुंह रतिस ते बोलतिस, अउ नी बोलिस तब ते वज्र म मार दे, अउ ओकर जीवन प्राण ल ले ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध होगे शिव जी, अउ त्रिनेत्र खुल गे दादा ओकर। हाँ, शंकर जी के बीच माथा म अउ आँखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बीच माथा म अउ आँखी हे। हाँ, अब इहाँ खुलथे नहीं, तब दुनिया ला नाश हो जाही। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात, हाँ, लिखा हे का? हाँ, का नाम? वो गन ह कोंदा रहय, अउ कोंदा रहय ते बोल नी सकिस गा, अउ नी सकिस त इंद्र बज्र मार दिस ओला, जल के राख होगे। शिव जी ओतकी जुवार प्रगट होगे, "अरे, जे बोल नी सके तेला अकारन मार दे, इंद्र होके तोला गर्व होगे हे का?" कहि क्रोध बढ़ गे, शिव जी के त्रिनेत्र साला आगी फेंके लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब त्रिनेत्र खुल गे नहीं, त दुनिया नी बाँचे ददा। इंद्र भागे लग गे, कहाँ? ब्रह्मा कर बाँचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ब्रह्मलोक को, ब्रह्मलोक को भागा ना लागे देवता। भागा ना लागे देवता। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्रह्मा कर निवेदन करे लगे, त्राहि माम प्रभु, मोर प्राण ला बचा ले। आज शिव जी क्रोध से मोर प्राण नी बाँचे। बात का हे? का बताओं महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। एक झन कोंदा ल मार पारेंव महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी क्रोध हो गे, त्रिनेत्र खुल गे, नी बाँचों मैं हा, दया कर देते। अइसे किहिस तब ब्रह्मा खड़े हो गे, भोलेनाथ दया कर, हाँ, ये क्रोध अग्नि में जल जही, त देवता मन के संचार कोन करही? ये राजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोर क्रोध अग्नि ल दूसरा जगह शांत कर। तब ओकर रुख ल मोड़ दिस अउ कहाँ भेज दिस ओला? समुद्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे समुद्र में गिरिस नहीं, त वो क्रोध अग्नि अउ जल समुद्र मिल के का बन गे? एक प्रगट राजकुमारा। एक प्रगट राजकुमारा। एक प्रगट राजकुमारा। एक प्रगट राजकुमारा। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा। एक जनम